यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं कन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घुषघुषं घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग्दृग्दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं बं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् अं हं हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं हौं हौङ्कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् अयमयमयमैश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं कन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घुषघुषं घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग्दृग्दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 तं
व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् अं हं हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशिखरं कन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घोषघोषं घग घग घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग् दृग् दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं
प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् अं हं हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् अयमयमयमैश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं करालं नमो भैरवं काशिकाक्षत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं कन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घुषघुषं गग गग घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग् दृग् दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् बं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् अं हं हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जित
प्रणमत सततं भैरवं क्षिप्रपालं सं सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षिप्रपालं हं हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षिप्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षत्रपालम् यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशिखरं कन्द्रबिम्बं दं दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षिप्रपालं रं रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं घोषघोषं घटितगर्जरं घोरनादं कं कालपाशं दृढितं ज्वालितं कामदाहं तं व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं लं वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षिप्रपालं वं वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं चलितचलिताचलितं भूमिचक्रं मं मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं शंखहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं भूतनाथं किलितं बालकेलिप्रदहानम् हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं खं गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं प्रवेगं दहनं तप्तसन्दीप्यमानं हं कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षिप्रपालं सं सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षिप्रपालं हं हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं कानादं
त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षेत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशिखरं खन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घुषघुषं घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृक् दृक् दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुन्दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् अं हं हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् अयमयमयमैश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षेत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं
दक्षिणामूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं खन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घुषघुषं घग घग घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग् दृग् दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् अं हं हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हौं हौं हौङ्कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं खन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घुषघुषं घग घग घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग् दृग् दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं लं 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 वदन्तं ललितं
स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुन्दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् अं हं हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालं सं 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 सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् अयमयमयमैश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगरवापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षेत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशिखरं खन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घोषघोषं घग गग घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग् दृग् दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूं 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुन्दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खः
खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं सं सं संसिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशिखरं कन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालं रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घुषघुषं घग घग घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग् दृग् दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं
क्षेत्रपालम् सं सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षेत्रपालम् यं यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं खन्द्रबिम्बं दं दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं घोषघोषं घटितगर्जरं घोरनादं कं कालपाशं दृढितं ज्वालितं कामदाहं तं व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं चलितचलिताचलितं भूमिचक्रं मम मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं भूतनाथं किलितं बालकेलिप्रदहानम् अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् घं गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं प्रवेगं दहनं तप्तसन्दीप्यमानं हं कारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् सं सिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हं हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं
सततं भैरवं क्षिप्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालोलं कारालं नमो भैरवं काशिकाक्षत्रपालम् यं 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 यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानं सं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शिखरं कन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं कुरुध्वरं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् रं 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 रक्तवर्णं कटिकटिततनुं तीक्ष्णदं श्राकरालं घं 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 घुषघुषं घटितगर्जरं घोरनादं कं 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 कालपाशं दृग्दृग्दृढितं ज्वालितं कामदाहं तं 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 व्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् लं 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 वदन्तं ललितं दीर्घजीवाकरालं धूम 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 धूम्रवर्णं स्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 दमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं भ्रमसारं परन्तं खं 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 गवस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं चं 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 चलितचलचलिताचलितं भूमिचक्रम् मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिकरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनीत्यं यं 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 भूतनाथं किलिकिलिकिलितं बालकेलिप्रदहानम् अं हं हं अन्तरिक्षं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् खं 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 गभेदं विषममृतमयं कालकालं करालं शं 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 प्रवेगं दह दह दहनं तप्तसन्दीप्यमानं हं हं हंकारनादं प्रकटितगहनं गर्जितैर्भूमिकम्पं बं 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 बाललीलं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् सं सं संसिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रम् ऐश्वर्यनाथं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् हं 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 हंसयानं हसितकलहकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं शिरमुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं तं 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 कानादं त्रिदशलटलटं कामगर्वापहारं रं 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 भूतनाथं प्रणमत सततं भैरवं क्षत्रपालम् नमो भूतनाथं नमो प्रेतनाथं मम कालकालं नमः रुद्रमालं नमः कालिकाप्रमालम्